आज जो भी कमाई आइस हवय फिल्म से अउ घर से वो पैसा डाल के जमीन ले चुके हंव मैं हॉस्पिटल के लिए। हर क्षेत्र में जो है हमन धरसीवा के विधानसभा अनुज शर्मा जी रहिथे। हाँ, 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 अनुज शर्मा। भूमि पूजन में आप मन ला काला काला ये कर इनवाइट? पूरा, पूरा सरकार ला भी लाना है यहाँ तो। अब प्रोजेक्ट चालू होने वाला है, तो बिल्कुल। अभी चलथे भैया बाजार में त कतनो कुत्ता भोंकथे। अउ बगल में हमू मन मेडिकल स्टोर खोले, वैसे कहा रहे। सब लोग मौका दे। तो बनने वाला संगवारी। और एक सवाल भी होही, पार्ट 2 कब आही डोली लेके आजा के? हाँ, तो कब तक बन जाए सर हॉस्पिटल? अब ये अउ थोड़ा सा धैर्य बना के रखे पड़ही सब कोई ला, हमन ला भी अउ साथ में जनता मन ला भी। बिल्कुल। काबर कि ये नमस्कार, जोहार संगवारी, मैं आप मन के मणि शंकर। अउ संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ चरचरात खाम उत्ताधुरा भाई जमीन में। देख सकत हो अब ये जमीन कौन से जगह है अउ का खास है जमीन। डोली लेके आजा फिल्म के पूरा टीम वो जगह में हमन पहुंचे हन। ये जगह में जो है ओकर सपना पूर्ण होने वाला है। कहीं ना कहीं आप मन के भी योगदान है ओकर वजह से। सबसे पहले आप सबो झन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, एक खास बात ये हर हवय कि ये जगह में जो है हॉस्पिटल बनने वाला है जी। ज्यादा हिट रहिस हे, लेकिन सबो झन के मन में सिर्फ एक ही सवाल रहिस हे कि हॉस्पिटल कब बनही। तो संगवारी हो, फाइनली जो है ये जगह देख सकत हा, ये जगह में हॉस्पिटल बनने वाला है। तो सबसे पहले चलो हमन बात करते हैं सर साहब। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। अउ आप मन के चैनल के माध्यम से जनता मन ला सादर प्रणाम है, जय सतनाम है। मन जो है सपना देखे रहे, वो पूर्ण होने वाला है। आप मन एकदम जबान के पक्का हो। बिल्कुल होही। जब जबान में बोले हन, हर जगह जाके, गिरौदपुरी में गे हन, हमार तपोभूमि, तो यहाँ चटवापुरी में, ओकर बाद में मैं अउ जगह जगह मंदिर मन में भेजे हवं। हर मंदिर मन में, देवी उवी के मंदिर मन में सब भेजे हन। भाई संकल्प ले रहे हन कि हमला बनाना है, चाहे पिक्चर हिट होवय चाहे फ्लॉप होवय, लेकिन हमार पिक्चर तो एकदम हिट हो गए। अउ हमला थिएटर भी नहीं मिलिस हे। 26 थिएटर के बाद पहला सप्ताह हमला जब 26 थिएटर मिलिस हे, ओकर बाद दूसरा सप्ताह में 13 थिएटर कर दे गिस। फिर भी हमार पिक्चर है सुपर हिट होइस हवय। पब्लिक मन पूरा पसंद करिस हवय। अउ आने वाला फिल्म जो दूसरा सप्ताह में से ओला नकारिस भी है फिल्म हा। फिर भी आप मन हार नहीं माने सर? हार कैसे मानबो? हार मानने नहीं देवय, गुरु का आशीर्वाद हवय। अउ जे सच्चे रास्ता में चलत हो कभी हार नहीं सके, काबर गुरु का आशीर्वाद रहिथे हमेशा। आज जो भी कमाई आइस हवय फिल्म से अउ घर से वो पैसा डाल के जमीन ले चुके हूँ मैं हॉस्पिटल के लिए, अउ कुछ समय बाद अपन भूमि पूजन होही यहाँ, बढ़िया भव्य से होही, जेमा पूरा छत्तीसगढ़ ला आमंत्रण करबो। तो भैया, आप मन खुल के बताते हो कि ये जो है आप मन के फिल्म जो आए रहिस हे, ओकर कमाई कितना हो रहिस हे, और ये जो जमीन ले हा, एला कितना में ले हा? 50 लाख रुपए तो कमाई आइस हवय, जो घर से पैसा लगाए रहे हन, अब कमाई कहान चाहे ओला कुछ भी कहान, 50 लाख रुपए भी आइस हे। फिर ओमा 50-50 लाख डाल के अपन ह जमीन ले ले हन 1 एकड़ यहाँ मांढर में। बरबंदा अउ नेवरडीह अउ मांढर तीनों गांव के बीच में हमार जमीन है, जो अभी खरीदे हन, जस्ट रोड से लगे हुए, पक्का रोड से। अउ ये अंडर ब्रिज भी हवय, बरबंदा वाला अंडर ब्रिज है ना, जमीन। तो ये स्थान ला बताते सर कि यहाँ ये रायपुर से कितना दूरी में? ये 10 किलोमीटर दूरी हवय रायपुर से, कोई ज़्यादा दूर नहीं है। और ये तुम्हार मांढर स्टेशन 1 किलोमीटर है, ज़्यादा भी नहीं है। कि ये जो जमीन ला ले हा अपन कितना में ले हा? अभी जमीन तो हमन ला मान के चलो एक आध करोड़ के आसपास पड़ गए हवय। जी। अच्छा, तो संगवारी हो, हमारे साथ में किशन सेन है, जो डोली लेके आजा फिल्म आ रही, ओकर हीरो हवय। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा आप मन भला बुरा के हो, बहुत ज़्यादा, बहुत सुने हैं, लेकिन आज जो है बोले के मौका है, का बोलना चाहते हैं? अब देखो भाई, मैं अपन आप ला हीरो समझत रहे हूँ, लेकिन महेंद्र महेश्वर के सामने भैया हम जीरो हो गए। कैसे अरविंद? असली हीरो ये हरे। काबर जो लोगन, हमन तो पर्दा के हीरो नहीं यार, लेकिन जो वाकई समाज के लिए सोचथे, जो मानव कल्याण के लिए सोचथे, वोला ओरिजिनल हीरो कहिथे। जैसे हमारे देश के सैनिक है, है ना, जैसे डॉक्टर मन है, लोगन हित के लिए जीथे, हमार सैनिक मन लोगन हित के लिए जीथे। हमन तो कलाकारी करत रहे, लेकिन महेंद्र महेश्वर जी दिखाइस कि जीना काला कहिथे, परहित के लिए जीना ला जीना कहिथे। और का उद्देश्य लेके आइस ओला आप दिखाथे, आप सब ला मालूम है। तेला रियल हीरो कहिथे। ऐसे रियल हीरो के लिए दिल से धन्यवाद, जो हमन ला ये मुहिम में जोड़े हा और इतना अच्छा संकल्प लेके चला, तो बोला भैया पूरा करके भी दिखा दिस, जमीन 1 करोड़ के ले दिस। और एकर लिए हम दिल से सैल्यूट करतन भैया, सलाम है, जो इतना अच्छा जज्बा लेके चलिस और ओला पूरा करत है। और आगे भी संगवारी हो, उम्मीद है कि हमार भैया जो सपना लेके चलत है, वो आगे चल के आप ला भव्य हॉस्पिटल ये जगह आप ला दिखी। यही हम शुभकामना करथन, आप सबके आशीर्वाद हमला चाहिए बस। कहीं ना कहीं ना सर, आप मन पूरा सब रियल हीरो, काबर कि आप मन जो है गरीब के भलाई के लिए हॉस्पिटल खोलत हव, वो भी कम कीमत में। और फाइनली आज जो है कहीं ना कहीं सब आप मन के सपना पूर्ण होने वाला है। तो सर, अरविंद कुर्रे जी है फिल्म डायरेक्टर, सर आप मन के सपना पूर्ण होत हे, का कहना चाहत? देख भाई, हमन तो एक साथी हरन गा, माध्यम। माध्यम हरन। जी। हमर मन के रथ चलाने वाला इकलौता महेंद्र महेश्वर। ठीक है, देख यार, हमन का कमाने खाने वाला आदमी हरन, छोटे स्टूडियो चलाथंव मैं, हाँ, और किशन भाई को जानथंव, शुरू से मोर संग जुड़े हवय। ठीक है, एल्बम से स्ट्रगल स्टार्ट करिस बेचारा हा, ठीक है, और कैसे सक्सेस गायकी लाइन आगे बर कितना मेहनत करिस, उनको पता है, ठीक है। और महू हा एक जीरो सब्सक्राइबर से स्टार्ट करे हंव, तो कितना तकलीफ पड़े, तो हमन मन के सपना उतना के नहीं, हमन कहाँ का हॉस्पिटल बना पाबो जी? जी। ठीक है, लेकिन ये एक प्रयास में करे रहे ना, सोचे, तो ओकर बाद महेंद्र महेश्वर मिल गए। हाँ। कहिथे देखथे कि ये पिक्चर बनाना है और ठीक है, बन जी, तो ऐसे बना पिक्चर ला, जे वायरल होना चाहिए, हिट होना चाहिए। जी। ठीक है, तो जितना पैसा लगही मैं लगाहूँ। तो भैया 1 करोड़ से पिक्चर लगे, मार्केटिंग में भी 30 लाख रुपया खर्चा करिस, इतना खर्चा करिस भैया, ठीक है। हाँ। ओकर बाद ओकर मन के पिक्चर भी बनाए हैं। हाँ। और जनता जनार्दन पूरा हमर दीदी भैया मन के आशीर्वाद मिलिस, फुल पब्लिक सपोर्ट मिलिस हे। लेकिन चूक वहीं गए जहाँ कई झन राजनीति खेलथे ना, तो वहाँ तक हम नहीं समझ पाए कि राजनीति भी होथे पिक्चर में, हाँ। लाइन में सर के, वो मेरे से चूक गए, पता है। जी। लेकिन अब समझ में कोई दिक्कत नहीं है, लेकिन इतना बड़ा संकल्प लेके चलिस हमर महेंद्र महेश्वर भैया, तो आज पूरा होवत हे। जी। जमीन लेवा गे, और जमीन लेवा गे संगवारी हो, बहुत जल्द भूमि पूजन भी होही। जी। और संग संग हॉस्पिटल भी बनही। ये सब आप मन के आशीर्वाद, मया दुलार के कारण हरे, यहाँ तक पहुँचे हैं। उसने सब दीदी भैया मन से उम्मीद करहूँ, आशीर्वाद प्यार बनाए रखे हमर पूरी टीम ऊपर, हमर महेंद्र महेश्वर भैया ऊपर, कि हॉस्पिटल बन के तैयार होए, जिन पूरा मानव हित के लिए सहयोग कर सकन हमन, हाँ, ठीक ऐसे। जी सर, बहुत लड़े हो सर आप मन। लड़े नहीं हन, का है यार, अपना मेहनत करे भी ना, 1.5 साल ताबड़तोड़ मेहनत करे के बाद भी कोई आदमी हक ल छीनथे ना, दुख लगथे भाई। ठीक, इतना सुंदर चले पिक्चर उतारत हवय, ठीक है। जी, जी। मैं खड़े काबर हूँ प्रभात टाकीज में, काबर कि प्रभात टाकीज से भी उतारे के प्लानिंग कर रहिस। जी, जी। उतारे रहिस रात के, पता है, उधर खड़े रहे हम, ख्याल तो उतार के बता इसे। बहुत कुछ होथे भाई, बहुत कुछ दिक्कत के सामना करे पड़ी सर, आप मन के फिल्म आइस। नहीं, का है, पहली पहली बार है भाई, ठीक है, पहली पहली बार है, तब स्ट्रगल करे लगथे। अब सीखे हैं, समझे हैं, ठीक, अब अगले बार करबो तो भाई पूरा तैयारी करके उतरबो मैदान में जैसे है, ठीक है। और ये जो सपना है भैया महेंद्र महेश्वर का हॉस्पिटल के, ये बहुत जल्द पूरा होने वाला है। हॉस्पिटल तो बनने वाला है संगवारी। और एक सवाल भी होही, पार्ट 2 कब आही डोली लेके आजा के? हाँ, बहुत जल्द आने वाला है, स्क्रिप्टिंग हो गई वो तो बाद के बात है, काबर अभी हमन हा हॉस्पिटल के सपना में ही डूबे हुए हन, ताकि जितना जल्दी हो सके एकर शुभारंभ करन, भूमि पूजन करन करके। हाँ। भैया के एकर नाम से अभी पार्ट 2 के बारे में हमन सोच भी नहीं करत हन। अब भैया, किशन भैया, ये हॉस्पिटल तो बन जाए, और कुछ लोगन मन ये कहत रहिन हे कि बगल में हमू मन मेडिकल स्टोर खोल ले, वैसे ही कहा रहिन। सब लोग मौका अब ओकर मन में कुछ वो सब बोलने वाला मन बोलथे भाई, हाँ। सब आदमी मन ला कइसे मजाक लगथे, ठीक है, खाए पिए चीज लगथे आदमी मन ला। जी। ओसना आदमी मन के उत्तर देना ही उचित नहीं समझ। बेकार है, बोलने वाला बोलते रहिए, देख करने वाले दे, देख करके दिखा दे। देख सकत हा संगवारी 1 करोड़ के जमीन आप ला सामने दिखत हे और लोकेशन बहुत जल्द भूमि पूजन होने वाला है। जी। ठीक है, और जे बोलत रहिस तेकरो मन के स्वागत आही, ठीक है, और मस्त मिठाई खा के जाही। तो कब तक बन जाए सर हॉस्पिटल? अब ये तो, अब जमीन तो लेवा गे, अब वो धीरे धीरे, धीरे धीरे अपन बनाबो। अब 1 एकड़ जमीन हवय, बनाबो तेला देखे के लायक बनाबो, मतलब ऐसे सोचत हवन। जी। तो हमार सर और समाज से अउ थोड़ा से आगे अउ कोई चर्चा करबो। अभी तो जमीन लेवा चुके हैं। जी। अउ बनाबो अपन धीरे धीरे। हाँ। अउ उनकर बस आशीर्वाद चाहिए जनता मन के। हाँ, हाँ। बाकी आप मन अग्रिम पड़ाव तो पार कर ले सर। बिल्कुल, जनता मन के बहुत ज्यादा क्वेश्चन आत रहिस हे, सवाल आत रहिस हे कि कब आ, नहीं, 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 का हे, देखो, ये खाए के चीज नो हे, जी। एकदम तत्काल हो जाही, हाँ। है ना? जी। सब ला समझे लगथे। अउ हमार डायरेक्टर बोलिस हे कि हर किसी के मतलब उत्तर देना भी, सवाल के उत्तर देना भी सही नहीं रहा है। जी। काबर जब हाथी चलथे भैया बाजार में, त कतनो कुत्ता भोंकथे, जी। अउ कुत्ता ल भोगन दे, हाथी अपन चलते रहिथे। हाँ, हाँ, सही कहा तो भैया आप। बुरा लगे चाहे भला लगे, वही सत्य है। अउ आज दिखत हवय, जो हमन बोले रहेन जबान में, हाँ। आज जमीन लेवा चुके हवय, हाँ। अउ हॉस्पिटल भी बनही, ये तय हवय। और भी कलाकार हवय, इखर मन से भी जानबो। कैसे लगा जी? जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगत हे कि फाइनली जो है जमीन भी खरीदा गे और सपना पूरा होवत हे। जिस हिसाब से भैया बोले रहिस कि हॉस्पिटल बनाबो बोल के, तो बहुत बढ़िया, अच्छा काम होवत हे। और धीर में खीर होथे, कुछ बोलते हैं धीर में खीर, तो टाइम लगथे, बट सही चीज होवत हे, तो बहुत बढ़िया लगत हे हमला। और साथ में काम भी करे हन, तो बहुत अच्छा लगत हे। प्रोजेक्ट खतम होगे कि चालू होगे? अब चालू होगे। पिक्चर में बोले रहे मैं कि प्रोजेक्ट खतम होगे बोल के। भैया, ओइसने जान कि मीना घर वाला है, घर बगल में गा। अब प्रोजेक्ट चालू होने वाला है, तो बिल्कुल मया दुलार दो और सपोर्ट करो हमर मन के। तो अब प्रोजेक्ट चालू होने वाला है, तो बहुत ही अच्छा काम करत हन, तो सपोर्ट करो। जी हाँ, हमर साथ में किशुन सर हे, एकर से भी बात कर लेते हैं। सर, आप मन कैसे लगत हे, बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये बहुत खुशी के बात है भैया, जब हमन पता चलिस कि हाँ, ऐसे ऐसे हो गया प्लानिंग हमन के टीम के पूरा के। अब एकर बहुत जल्द भूमि पूजन भी होना है। जी। तो ये बहुत गर्व के बात है कि अपन के जो प्रोड्यूसर साहब है, वह जो बोलिस ओला करके रहिस हे, है ना, हाँ। और दिखात हे। और थोड़ा सा धैर्य बना के रखे पड़ही सब कोई ला, हमन ला भी और साथ में जनता मन ला भी। बिल्कुल। कारण कि ये चीजें हैं जो एकदम, मतलब, तुरंत तुरंत नहीं होए जी। जी। है ना, आज अगर हमन नींव रखे हन, तो ओकर ऊपर भी बहुत कुछ बनना है। हाँ, हाँ। तेखर बर संयम लेके चले पड़ही, और हो सके बहुत अकन घाटा भी आही हमन करा, जी, है ना, जी। है ना, बहुत अकन मुसीबत भी आही, तो सब ला लेके हंस जुल के सब ला साथ लेके चलना है। और जनता मन से यही आभार है कि आप मन सहयोग करा, है ना, सब चीज आप मन के सामने में है, कहीं कोई छिपाए के चीज नहीं है, है ना। जी। आप मन जैसे जैसे सहयोग करिहा, उसने वो चीज आगे बढ़त जाही, जी। है ना। जो सपना लेके चलत हे उनके प्रोड्यूसर साहब, हाँ। वो उतने बड़े रूप में होत जाही, उतने सफल होत जाही। जी। और ओकर फायदा कहीं ना कहीं आप ही मन ला होही, जनता मन ला। हाँ, सही कहा। ठीक है, तो ये सब चीजें हैं, तो यही हाथ जोड़ के विनती है जनता मन से कि आप मन ककरो कहे मत जाओ, देखा, विश्वास करा, ओकर बाद सपोर्ट। कहाँ क्षेत्र में जो है हमन धरसीवा के विधानसभा अनुज शर्मा जी रहिथे, हाँ, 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 अनुज शर्मा जी के ही हरय, हमार जो विधायक है अनुज शर्मा जी, मांडर सिलियारी। ओकरे मांडर, मांडर सिलियारी, ओकरे ही हरय, बरबंदा, हाँ। नेवरडीह अउ आप मन के मांडर गांव से लग के हे, मतलब तीनों गांव के बीच में हवय, अउ अनुज शर्मा जी के क्षेत्र में आथे। सर, का एक्सपेक्ट करथव सर अनुज शर्मा से कुछ? कि अब देखे, इतना बड़े आप मन सर प्रोजेक्ट लेकर चलत हव। अभी तो कुछ नहीं बोल सकन, हाँ। अब मैं तो मिले भी नहीं हूँ सर से कभी। जी। अउ मिल के फिर आगे चर्चा करबो अपन। हाँ। जी, जी। मिलना तो जरूरी है, काबर ये क्षेत्र के विधायक है, तो ओकर से हमार उम्मीद बिल्कुल रही, आशीर्वाद रही। हाँ। भूमि पूजन में आप मन ला काला काला ये कर इनवाइट? पूरा सरकार ला भी लाना है यहाँ तो, जी। है ना? अउ पूरा छत्तीसगढ़ ला आमंत्रण रही, जी। सर्व समाज ला, पूरे छत्तीसगढ़ ला, मतलब। जी। ऐसे भय करबो तो थोड़ा से लेट लगही, मगर होही, जमीन लेवा गे, मतलब बनना तय है। संगवारी हो, बहुत जल्द होने वाला है। आप मन ला हमन डेट भी बता देबो, समय भी बता देबो, तो आप मन ये जगह में आ सकत ह, लोकेशन भी आप मन ला दिखा देबो। जी संगवारी, धीरे धीरे पूरा सब कार्य होही। और हमर प्रोड्यूसर सर, आप का कहना चाहत हो, बताओ। बस, और कुछ नहीं बोलना चाहत हन। जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।